मम्मी, पिता, नाना, मन का जाना। आता साइड में बैठ। अरे बेचारा थोड़ा काम वाम कर। राज ला एक गाना गा सुना देत ना। गाना गाऊं? जोड़ी बन गे वाला। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज। जोड़ी बनबे ते सातो जनम के। या, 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 या। अभी उन खड़े होय में बहुत दिन लगी। अउ ये दे हमर भैया, जित्तू भैया अभी गाड़ी में सामान जोरत हे, काबर कि अभी भैया मन के टाइमिंग हो गे हे, मोमोज बेचे जाही। मतलब हर मार्केट में जाथे, जहाँ जहाँ मार्केट होथे वहाँ वहाँ भैया मन ह मोमोज बेचे बर जाथे, मोमोज और एग रोल सेंटर। त अभी भैया देख सकथो सामान जोरत हे, अउ नोनी भी हे, नीलम नोनी ह, अउ मोर थोथना ल दिखात हव आप मन ला। लूसी, लूसी, लूची बेटू, लूची बेटू, हैं? कहाँ जात हो? हम लोग मार्केट जा रहे हैं। हाँ, हमर काय के है? घर जावन के है। लूचू बोटू, आजू बोटू, काटू, काटू, काटू ले, मोर बोटू। मम्मा, लूसी मम्मा, इधर आ तो, इधर आ, इधर आ बेटू, इधर आ। जय जोहार संगवारी हो, कदे। जय जोहार संगवारी हो, जय जोहार संगवारी हो, जय जोहार संगवारी हो। नहीं ना बेटा। हकथों खाथों कदे बेटा, हकथों खाथों कहा देख तो। हाँ बेटा, लोदरी लूसी, लोदरी लूसी। अउ हमन आहन संगवारी हो तुलसी पूजा बर पूजा सामान खरीदे बर। त देख सकथो मस्त सिंघाड़ा हे अउ पूरा पूजा सामग्री हे, सिंगार हे माता रानी के। अउ हमन कहाँ पर आहन ओला भी आप मन ला दिखात हों। ए हरे बोरिया खुर्द के चौक, देख सकथो यहाँ पास आहन हमन। एदे जिला अस्पताल, सिटी कोतवाली का का लिखा हे। हमन बोरिया खुर्द शाश्वत नगर में रथन संगवारी हो, तो यहीं पास हमन ला कुछ भी खरीदना थे, सब्जी वगैरह, तो हमन यहीं पास आथन। कोई नहीं तो हमन नोनी ओमे सिर्फ आ जाथन एक्टिवा लेके, त यहीं पास हमन डेली आना जाना करथन। देख सकथो यहाँ पे हमन अभी पूजा सामग्री लेवत हन माता रानी बर, अउ गन्ना लेके भी जाबो, काबर कि आज देवउठनी तिहार हरे। अउ आप जम्मो संगवारी मन ला तुलसी पूजा अउ जेठौनी तिहार के गाड़ा गाड़ा हार्दिक शुभकामनाएं। त संगवारी, हमन अभी पूजा सामान जैसे ही खरीदबो, ओखर बाद हमन ह जाबो गार्डन, मतलब तुलसी माता के बहुत बड़े हमन ला पेड़ चाहिए, काबर कि हमन ला साड़ी पहनाना रथे। त हमर यहाँ हेबे तुलसी माता के पौधा, छोटे से हे ओहा, त बहुत बड़े पेड़ खरीदना है हमन ला, पौधा खरीदना है तुलसी माता के। त यहाँ से भी पूजा सामान खरीदबो, एदे सिंघाड़ा, फल फ्रूट और माता रानी बर सिंगार, पूरा पूजा सामग्री लेके हमन ला गार्डन जाना है। फूल सिंघाड़ा विंघाड़ा। ये सब वेराइटी है, थोड़ा थोड़ा वो पूरा सेट बने हे। कांदा चघथे, आंवला चघथे, चना, चना भाजी, लाल भाजी। त हमन आ गे हन अभी गार्डन, देख सकथो संगवारी हो, यहाँ पे बहुत प्यारा प्यारा पौधा है, छोटे से लेकर बहुत बड़े बड़े पौधा है। यहाँ पर आप मन आके ले सकथो, देख सकथो कितना प्यारा प्यारा है। मोला तो लगत हे कि सब्बो ला मैं अपन घर में ले जाऊँ करके, लेकिन हमार घर जगह नहीं है वहाँ दोंदे में, और ना ही यहाँ हेबे। लेकिन हाँ, रायपुर में बहुत सारा पौधा है हमारे यहाँ, ऊपर में छत में बहुत सारा दीदी लगाए लगाए है, बहुत सारा, कम से कम 30-40 ठो गमला में दीदी ह मस्त मस्त पौधा लगाए, फूल हेबे, फल हेबे, और बहुत सारा मतलब चढ़ाए वाला फूल वगैरह हेबे। तो देख सकते हो बहुत प्यारा प्यारा पौधा है। और दोंदे के घर में तो हमन अभी शिफ्ट नहीं होहन, वहाँ शिफ्ट होए के बाद मैं इसने ही बहुत सारा एक दिन गाड़ी लेके आहूँ, बहुत बड़े गाड़ी, फिर ओमे बहुत सारा गुलदस्ता और बहुत सारा फूल वगैरह लेके जाहूँ, काबर कि मोला भी बहुत शौक है लगाए के। अभी जगह नहीं करके ओकरे वजह से मैं नहीं लगात रहेंव संगवारी, लेकिन बहुत प्यारा प्यारा देख सकथो, काबर कि मोला देख के ही बहुत अच्छा लगत है, मन लगत है खरीदे के। और दीदी तो लीस हे, देख सकथो संगवारी हो, बहुत प्यारा प्यारा है फूल मन ह। हाय, यहाँ आबे ना संगवारी हो, तो एक अलग से सुकून है, सुकून, एकदम जन्नत लगथे, जन्नत। देख सकथो कितना हरियाली छाए है यहाँ पे, कितना हरा भरा फूल है, कितना मस्त मस्त दिखत। देख सकथो ये दे लाल लाल फूल, कितना प्यारा लगत है। आप मन ला जो चीज़ चाहिए रही, वो चीज़ यहाँ पे आप मन ला मिल जाही। और जो चीज़ बाय रहेन हमन संगवारी, वो चीज़ तो नहीं मिलिस, काबर कि एकदम छोटे छोटे यहाँ पे तुलसी माता के पौधा है। और देख सकते हो, सब्जी वगैरह भी लगा है यहाँ पे, साग भाजी। और तुलसी माता के पेड़ तो हमन ला नहीं मिलिस हे, फिर भी से हमन गार्डन समझ के यहाँ पे टहलत हन संगवारी हो। नहीं, नहीं, टहलत नहीं हन, कुछ कुछ फूल अच्छा लगही तो यहाँ से लेके चले जाबो करके देखत हन। वैसे तो बहुत सारा फूल है जो बहुत प्यारा लगत है, सबो फूल मन मस्त दिखत है, देख सकते हो। और साग भाजी भी वो है यहाँ पे। आप मन ला साग भाजी खरीदना रही तो अपन गाँव में नहीं, यहाँ आ जाओ आप मन लेवा। मस्त जोक मारा रे। ये हंस रे हलकट, हंस। त देख सकथो दीदी कहाँ कहाँ घुसर घुसर के काय काला देखत हे। अउ दीदी अभी मीठा पत्ती देखत हे, कढ़ी पत्ता देख सकथो, एकदम छोटे छोटे नन्ना नन्ना सा पेड़ हे, भी बहुत प्यारा लगत हे, देख सकथो। त एमे से दीदी ह एक ठो खरीदत हे। अउ हमन चलथन घर संगवारी हो, त हमन एदे घर आ गए हन। लूची, लड्डू, लूची, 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 लड्डू, लूची, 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 कौन पोसू? लड्डू, लूची ले, बटू, बटू ले, बटू, बटू, बटू ले, बटू, बटू, बटू ले। ये दुपट्टा को खींच रहे हो आप लोग, दुपट्टा को खींच रहे हो, हैं? कुट्टू, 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 कुट्टू। लूसी बेटे कैसे कर ले रे? हाथों को काटू काटू कर रहे हो बेटू, गुस्सा गुस्सा में काटू काटू कर रहे हैं रे। लूसी मन के ना बेटा पिरात हे रे। कब तक हाथों मोर मंगलसूत्र तोड़ देगा। बेटू, बेटू, चलो, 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 अंदर चलो। बेटू, बेटू, बेटू। बेटू, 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 बेटू। देख, डोरू डोरू कर, कितना डोरू डोरू कर रे बेटू। लाडू, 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 लाडू। लूसी, इधर आ बेटा, इधर आ बेटा, इधर आ बेटा, इधर आ बेटा, इधर आ, इधर आ। इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। खोवा खाओगे? खोवा खाओगे बेटा? खोवा? खोवा खाओगे? अउ अभी छत में दीदी ह गोबर में लिपत हे, देख सकथो, चौक पुरे बा, काबर कि छत में ही हमन हर साल पूजा करथन संगवारी हो। त दीदी ह मस्त गोबर से लिपत हे, देख सकथो, हाथ में। फिर यहाँ पे दीदी ह चौक पुरही, चौक पुरे के बाद मस्त पूजा आरती करबो। अउ ये दे दीदी ह मस्त चावल आटा से चौक पुरत हे, ई मेर तुलसी माता ला बैठाबो, फिर ओकर बाद पूजा करबो। अउ ये बदमाश लूसी ला देखो संगवारी हो, कहीं पे भी घुसत रथे, मतलब जेती जाथन ओती पीछे पीछे जात रथे। बहुत शैतान हे लूसी ह, देख सकथो। अउ तुलसी माता ला मस्त हमन सजा डरेन संगवारी हो, देख सकथो। त ये लूसी काय करत हे ऊपर में कि क्या हे देखे बा, देख सकथो। अउ अभी भी मैं वॉइस करत हूँ ना संगवारी हो, त ये लूसी मोर संग में हेबे, मोर मुंह मन ला चाटत हे। बहुत बदमाश हे संगवारी हो। त देख सकथो तुलसी माता बहुत प्यारी लगत हे, देख सकथो साड़ी पहनाए हन मस्त, हार वार पहनाए हन। अउ देख सकथो एदे जेठौनी तिहार हे त एदे गन्ना भी रखे हन, खुशियार बोलथे ना छत्तीसगढ़ी में। त देख सकथो पूरा तैयारी कर डरे हन हमन, अउ हमन खुद मस्त तैयार हो गे हन। अउ पूजा करथन त मस्त साड़ी वाड़ी पहनथन हमेशा वैसनेच। अउ मई पल्लो ही पहनथन, डेरी पल्लो नहीं पहनन, काबर के पूजा करथे तो मई पल्लो ही पहनना चाहिए लेडीज मन ला। तो मई पल्लो पहने हन हमन ह, देख सकथो एदे। अउ मैं अभी तुलसी माता के साड़ी में कलावा बांधत हूँ। ए कलावा ला तुलसी माता अउ लड्डू गोपाल के साथ बांधूँ, अच्छा से गांठ बांधूँ, काबर कि विष्णु भगवान अउ तुलसी माता के आज के दिन शादी होए रिसे। और संडे के दिन तुलसी माता के पूजा नहीं करे जाए, काबर कि ओ दिन एक दिन के लिए ही तुलसी माता अउ विष्णु भगवान जी साथ में रथे, तो ओ दिन नहीं छुए जाए, काबर कि अशुभ माने जाथे, मतलब तुलसी माता श्राप दे देथे, वैसे बोलथे। त संडे के दिन नहीं छूना चाहिए, ना ही जल चढ़ाना चाहिए, ना ही पूजा पाठ करना चाहिए। त देख सकथो, मैं हा लड्डू गोपाल अउ तुलसी माता के मैं बांध डारे हूँ कलावा ला, काबर कि आप मन ला तो पता है विष्णु भगवान अउ प्रभु श्री कृष्ण जी एक ही हरे, अलग अलग नो हरे, काबर कि विष्णु भगवान ही कृष्ण भगवान के अवतार ले रहिसे, आप मन ला तो पता है। त हमन ह लड्डू गोपाल ला बैठा हन अउ तुलसी माता के दोनों झन के शादी कराथन, पूजा करत हन। कृष्ण भगवान ला चढ़ाए ला 11। आपका क्या ख्याल है मंत्री जी? आप दुकान जा रहे हैं। तो बांध देना लाल कलर वाला। अभी हमन ह दूध चढ़ाथन, कलावा तो बांध डरेन, कलावा पहले बांधे हन, ओकर बाद दूध चढ़ाथन। अउ दीदी ह अभी दूध चढ़ा डरिस, कलावा भी बांध डरिस, अउ मैं चढ़ाहूँ अभी दूध। त मैं चढ़ात हूँ संगवारी हो अभी दूध तुलसी माता के में। अउ आज के दिन दूध चढ़ाना बहुत ज्यादा जरूरी रहिथे तुलसी माता के में। अउ एदे 11 ठो तुलसी के पत्ता, काबर कि आज के दिन नहीं तोड़े जाए, एकादशी के दिन नहीं तोड़े जाए, एला हमन एक दिन पहले से ही तोड़ के फ्रिज में रख दे रहेन संगवारी हो। एकादशी के दिन तुलसी माता ला उखाड़ना नहीं चाहिए, ना तोड़ना नहीं चाहिए, त हमन ह पहले से तोड़ के रख दे रहेन। अउ एला हमर लड्डू गोपाल जी ला अर्पित करत हन, देख सकथो, चढ़ा दे हन लड्डू गोपाल ला। लड्डू गोपाल जी ला पहले एदे फल चढ़ाथन, ओकर बाद एदे तुलसी माता ल चढ़ाथन। एमे भाजी हे, लाल भाजी हे, चना भाजी हे, सिंघाड़ा हे, आंवला हेबे, अउ बोइर हेबे, अउ फल फ्रूट हेबे, एदे सेब हेबे, केला हेबे, नारियल हेबे, अउ बहुत सारा कुछ कुछ हेबे ओमे। एदे तुलसी माता ला चढ़ा दे हन हमन ह। दीदी अउ मैं पूजा कर डारेन। अब हमर चिटांगरू नोनी, हमर नोना ह पूजा करत हे, छोटे नोनी ह, ज्योति ह, देख सकथो। अब ये कलावा ला माता रानी के में बांध के सात बार एला पकड़ के घूमना हे, मतलब जैसे हमन सात फेरा लेथन वैसने ही सात बार एला बांधना हे माता रानी के में। तुलसी महारानी की जय। शालिग्राम महाराज की जय। जय। बोलो तुलसी महारानी की जय। बोलो तुलसी महारानी सालिकराम महाराज की जय। सात घांव गिंजर के तुलसी माता ला कलावा से बांध डारेन संगवारी हो। अब आरती के तैयारी करत हन, देख सकथो, एदे आरती के थाल हेबे। अब पूजा करबो तुलसी माता के अउ विष्णु भगवान के। त देख सकथो, मस्त पूजा कर डारेन हमर लड्डू गोपाल अउ तुलसी माता के। अउ आप मन ला मैं हमर लड्डू गोपाल जी ला दिखात हूँ। ये हरे हमर लड्डू गोपाल जी, देख सकथो कितना प्यारा लगत हे। अउ देख सकथो, ये प्रसाद ला चढ़ा हन, ओला मैं अपन बर खाए बर निकालहूँ प्रसाद ला, काबर कि मैं ह उपवास हूँ, एकादशी के उपवास रखे हूँ, तुलसी माता के उपवास रखे हूँ। त यही प्रसाद ला खाहूँ, काबर कि शादी के बाद ये मोर तुलसी माता के दूसरा पूजा हरे, लेकिन उपवास पहली बार हे वो। काबर कि आज के दिन जेमन उपवास रथे ना तुलसी माता बर एकादशी वाला, ते मन ह चावल नइ खाए बोलथे, मतलब फल फ्रूट ही आप मन खा सकथो, चावल नइ खाए बोलथे। एक सेकेंड, ये नोनी मोला इसने काबर देखत हे? देखो तो संगवारी हो। तो जय जोहार संगवारी हो। अउ मैं अभी सो के उठे हूँ, मोला दीदी उठा दे हे। अउ अभी बजत हे 4, अउ हमर घरे में तो अभी अंधरेल चलत हे। आप मन ला मैं बता रहे हूँ, पहली भी ओला ठीक नहीं करे अभी तक। तो आप मन ला दिखात हूँ मैं, अउ मैं कैसे दिखत हूँ, देख सकते हो बाल मन पर टेढ़ी बेढ़ी। अउ 4 बजे हमन एकर वजह से उठे हन, काबर कि तुलसी माता ला 4 बजे उठ के, मतलब ओकर जतना भी पूजा उजा करे रथे ना, पूजा सामग्री ओला हटाना रथे, साफ करना रथे ठंडा करे बर। तो अभी 4 बजे मोला दीदी उठा दे, तो हमन जात हन संगवारी हो छत। अउ एकदम अभी छत में ठंडी लगत हे। वैसे तो अभी ठंडी के मौसम आ गे, लेकिन ठंडी नहीं लगे, फिर भी से हमन जात हन। अरे दोनों शैतान मन भी उठ गए। ए मोटा तो ऊपर नहीं चढ़ पाए। तुम इतना मोटा है, मैं तो नहीं ले जाऊंगी तेरे को, तू अकेले रह, तू अकेले रह, हम लोग आ रहे हैं, ठीक है? आ बट्टो, आ बट्टो। बैठो, गंदी बात, गंदी बात, हट, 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 हट। तो क्या कर रही है बेटू? चलो, चलो, ए बेटू, गंदी बात, लूसी बेटा, गंदी बात, लूसी बेटा, गंदी बात। मारूंगी। छुबा छुबा उठ गया है ना बट्टो? छुबा छुबा उठ गया है, छुबा छुबा उठ गया है। इधर ना, ना, सुबह गन्ना खाएंगे ना बट्टो, गन्ना खाएंगे लूसी, लूसी। सुबह गन्ना खाएंगे बट्टो, गन्ना खाएंगे बट्टो। तू गन्ना खाएगी ना? गन्ना खाएगी ना तू? गन्ना खाएगी ना? गन्ना, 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 गन्ना। चलो। चलो। त देख सकथो संगवारी हो, तुलसी माता ला ओकर स्थान में हमन ह रख दे हन। अउ जितना भी पूजा करे रहेन, पूजा के सामग्री हे, फूल वगैरह, सबो सामान ला एदे हमन ह थाली में पकड़ के लेगत हन। एदे हमन लड्डू गोपाल जी ला भी। त देख सकथो, एदे चौक पुरे रहिस यहाँ पास दीदी ह। अउ ए दिया मन ला मैं ह साइड में रख देथो संगवारी हो। ए दिया ला तुलसी माता जगह जलाए रहेन, देखे रहे हो आप मन ह। त एला मैं ह एक साइड में मस्त टुटुक ले रख देथो। अउ आप मन मैं दिखात हूँ, एदे चूल्हा, आप मन ला पता होही, दीदी के गोद भराई होय रहिस, त चूल्हा ला हमन बनाए रहेन ऊपर छत में, ईंटा के, देख सकथो। मतलब अच्छा लगथे ना चूल्हा में खाना वाना बनाओ तो, अचानक भयानक भाई, डेली नहीं। त जीतू भैया बोलत रहिस हे कि धुंगेन धुंगेन लगत हे करके। हमर यहाँ चूल्हा में नहीं बने खाना, हमर यहाँ गैस में ही बनथे। लूसी, इधर देख, कांदा खाएगी? कांदा, कांदा, कांदा खाओगे? कांदा, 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 कांदा खाओगे? कांदा खाओगे? त संगवारी, अब ये दू झन शैतान मन ला मैं कुछ खाए बर दूँ, काबर कि एमन ला डेली सुबह सुबह कुछ कुछ खाना रथे, भूख लगथे। अउ कोई भी उठही तो ओकर साथ में टुक ले उठ जथे, जे उठथे ते ह एमन ला पहली खाए बर देथे। अउ हमेशा तो वैसे दीदी ह ही देथे, काबर कि ओकर दीदी के साथ में ही रथे। त मैं अभी एमन ला कांदा देथों, लड्डू तो नहीं खाथे कांदा ला, बिचारी लूसी मस्त खाथे, काबर कि लूसी ह अइसने हरा भरा मन ला ही खाथे, आलू खाथे, सब्जी खाथे, हरा भरा सब्जी ही खाथे। अउ ये लड्डू ह नाटक मारथे। ये लूसी बिचारी सबो चीज ला खाथे, आलू मन ला चुरा चुरा के डोहार देथे, पूरा 10 किलो ला भी आलू ल दुहू ना संगवारी हो, त एहा खा दिही। हरा भरा सब्जी ला बहुत एकदम मस्त खाथे। अउ एमन ला सुबह डेली हमन अइसने खाए पिए बर देथन। ये छोटे ला नहीं कहत हों, मतलब कांदा देथों तेला मत देखो, मतलब एमन ला डेली हमन ह नाश्ता देथन अउ चावल, सुबह सुबह चावल ही खाथे। अउ जैसे कि ब्रेड दूध होगे और चावल होगे, तो ओला अंडा के साथ ही देथन हमन ह। त अभी खावत हे मस्त लूसी ह, देख सकथो गन्ना, ई ह मस्त शुरुआत कर दे, देख सकथो उद्घाटन कर डरिस हे गन्ना खाए के, कतना मस्त खावत हे। मैं अभी गन्ना ला छीले नहीं सकों संगवारी हो, मोर दांत में चिपक जथे, देख सकथो पिराथे दांत ह। त लूसी ह मस्त छील छील के खाथे, फुल मजा लेथे, देख सकथो गन्ना के। तोड़ के दूं? ए रे। कुर्रुम कुर्रुम खा। चलो गा, आ। चल बेटा, धर के अभी। या। भूल गए कहाँ धरा। दे दे, दे, गन्ना। ए ले। एकदम हाथ में धर के खा, देख ना। खाही हो। हम लोग जा रहे हैं, तू खाती रह, ठीक है? छीला तो देख ना, ना? कितना गन्ना खाएगी बेटू? पूरा गन्ना को खत्म कर देगी तो हम लोग किसको खाएंगे बेटू? फेटू, फेटू, पूरा गन्ना को खत्म कर देगी ना खा खा के। मेरा छोटू मोटू से बच्चा है, गन्ना कुचुम कुचुम खा रही है। भाभी। मांगबे मत कहाथे। अच्छा, तुमन लूटे बर आहो? नहीं देंगे ना उसे। दान दे दो बुट्टू। तुम्हारा सब्जी देख ना। एक टिफिन चाबी ला ना।